हुले हुन पानी का के भाण घछोड़ा वारी घछोड़ी हुन वंजी पानी गते थे वे ना काका हाँ काका तू सनी सनी वंजी खोट खोटे ना है हटो यक्का इसी तरह पानी पैर लगा दिखे इर्द गिर्द समझे तो गए देखो सवेले एक खोटिया तो पानी जब मतलब भरी गई पीछे ए पासे ए वंजी जी आई गया पानी माशाल्लाह हूँ ये सीता ही आसी वट थीसी पीछे थीसी फुल पीछे थे हणे सू वण और वण काका कलो के अपने वण केड़े गए रिवर्स हिले मां वेंदा पे शेख ते मेहमान आइन उन लाइ गिनणी है भाजी वेंदा पे मां शेख ते भाजी गिनण मुर्गी गिनणी है कुछ आया तो गिनदा सब्जी बसर केड़ा सब है बसर 100 रुपया किलो किलो दीजिए सुठो किलो बसर लो साफ बसर लो मना हेड़ी हेड़ी पिच दीजिए बसर ये ला दबा देखो भाई डंडो करा वडो ये घणो जा भलिया हां मामा घणो चल मैं गो हिवलेन जी तराई पकड़ने जो मिट्टी लह वने असां इसी ताईं हिवले मां मिट्टी लाथी है एंदी भी लाथी है हुन एंदी लाइंदा पिया तव्हां ॾिठल सां कीअं पिया लाहींदा आहियां मिट्टी ये लॻल आहे पहिरियों दी कमरे को गारा लॻल आहे हुन रंबे लाइ खुरड़ ते पए कढे ॾियूं ऐं गारे को यकी मिट्टी लह वैसी दीवार यकी जरा एवं अगर नज़र आसी पीछे इंदा पलस्तर थी दीवार दा पीछे यका अञा ए दीवार रही हले पीछे यकी दा असां करे सो पलस्तर चल यकी मिट्टी लाए सो The next day. अस्सलाम वालेकुम व्यूअर्स मां है जवाद अहमद ऐं तव्हां ॾेखारे पियो मेरा यूट्यूब चैनल फेसबुक पेज टिकटॉक आईडी जेडी सिंधी व्यूअर्स हिवले मां हाणे था पिया वंजी चे कलम जे माना कोनूं था चकनि उहे हणे सुभाई अॼु हाली कलम हणे था पिया वंजी जे सुठी थी वञे इनकी जेका दीवार हूंदी आहे बाक़ाइदे माण्हू जो न को ॿिली न को कुता मट सघे ये ॾितल हूंदी आहे ऐं ख़ूबसूरती जी ख़ूबसूरती बि हूंदी आहे ऐं सेफ्टी भी होंगी है जॾहिं वॾी थी पीछे खूबसूरत लगसी। हाँ बस हल्दी पे है ना। हाँ हाँ बस हले पे ये ले हने से हाँ ये पूरी वन चीज
चूचंदा आहियां उबर जा टारिया ॿुधा छोड़ी साने त मां इथे चातियन विवर्स हिले मां ये वंजी खोटी है जी असाडे घर दा जको पानी होसी ना निकाल थी ॿाहिरि हलिया वञे ऐं ये पाइप हणियमि हिले लाइट आसी त इथे मोटर हलाई सां यका पाणी वेसी वंजी च पाणी वेसी जीअं असांजी यका पाणी वेसी हिते आसी त वंझां च वेसी कल ये हणियमि हुन को ओ देखो बाक़ी अज शाम दा हणेसूं चकियां उहे बि तोसां को ॾिखलाइसूं कोनू दिया चकियन ये जेका खोटियम वंजी हुन चो पानी वेंदा पिया दा ॾे नॾू वंझा जो डिवाइड थी थे कुछ एम पासे कुछ एम पासे तो हेठू असी पानी दा ॾिखलाईंदा है केॾो प्यारा सीन है जो